जय जोहार संगवारी हो। जैसे कि आप मन ला मैं पहली ही बताए रहे हूँ कि आज यानी 13 जनवरी के छत्तीसगढ़ म नवा फिल्म रिलीज होवइया हे, जेकर नाम हे ले चलहूं अपन दुआरी, जेला डायरेक्ट करे हे मृत्युंजय सिंह ह, प्रोड्यूस करे हे डीएन साहू अउ उत्तरा के साहू जी ह, लिखे हे कोस्टन साहू जी ह, जे ह the Kapil Sharma show ला भी लिखथे। म्यूजिक दे हे मोनिका वर्मा, तोशांत कुमार, तुषार सोलंकी अउ परवेज खान जी ह। फिल्म म लीड रोल म हे टीवी सीरियल एक्टर शील वर्मा जी ह अउ छत्तीसगढ़ के सुपरहिट गाना मोहनी फ्रेम पूजा शर्मा जी ह। ये तो होगे कास्ट के बात। फिल्म के बात करबो त फिल्म ह तो बहुत जबरदस्त बने हे। सच बोलहूं त छत्तीसगढ़ म पहली बार अइसना फिल्म मैं देखत। फिल्म ह वैसे तो छत्तीसगढ़ के पुराना ट्रेंड म बने हे, यानी कि लव स्टोरी म, लेकिन ये वाला स्टोरी थोड़ा यूनिक अउ हट के हे। फिल्म के शुरुआत म दो गांव के झगड़ा देखाए जाथे। कार्तिक यानी शील वर्मा एक फौजी रहिथे, जो ह छुट्टी म अपन गांव आए रहिथे। वोला लव म कोई रुचि नहीं रहय, लेकिन जब निशा यानी पूजा शर्मा ला देखथे, त वो ह ओकर दीवाना हो जाथे। जे गांव म कार्तिक रहिथे अउ ओकर पड़ोसी गांव, जिहां निशा रहिथे, वो दोनों गांव म झगड़ा रहिथे। जैसे जैसे निशा अउ कार्तिक एक दूसरा के करीब आथे, वैसे ही दोनों गांव में झगड़ा भी बढ़त जाथे। तब निशा अउ कार्तिक ह प्लान करथे कि वो दोनों झन तो एक होबो, लेकिन दोनों गांव के झगड़ा ला भी खत्म करबो। एकर शुरुआत दोनों गांव के लड़का मन ला आर्मी के परीक्षा पास करवाए के ट्रेनिंग से होथे। गांव वाला मन एक होथे कि नहीं होवय, अउ कार्तिक अउ निशा भी एक होथे कि नहीं होवय, एला जाने पर तो आप मन ला पिक्चर ला पूरा देखे ला पड़ही। फिल्म म चार गाना हे, जो चारों गाना बहुत जबरदस्त हे। तोशांत अउ मोनिका जी के जोड़ी तो कमाल काम करे हे। स्क्रीन प्ले भी बहुत जबरदस्त हे। फिल्म ह आप मन ला आखिर तक जरूर बांध के रख। The Kapil Sharma show ला लिखने वाले कोस्टन साहू जी ह फिल्म ला इतना सुंदर लिखे हे कि कभी आप मन हंसू तो कभी सीटी मारे के मन करही। जिसे फिल्म ला बोले जावत रहिस कि new era of Chhattisgarh film, त ये सच म new era of Chhattisgarh film हे। बस छत्तीसगढ़ म इसने फिल्म बनत रहे। फिल्म ला आप मन ला जरूर देखे ला जाना चाहिए। ये फिल्म ह पूरा पैसा वसूल फिल्म हे। अउ सच बोलन त छत्तीसगढ़ म पहली बार इसना फिल्म मैं देखत हूँ। त संगी हो, वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक अउ शेयर कर दुहू अउ संगे संग हमर ये चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।